स्याणा न्यू कहूँ थी, छोरे के ब्याह नै कई साल हो लिए अर उस बहू की पढ़ाई भी पूरी हो ली, इब उसनै लियावां तो ठीक सै। इब के तगाजा सै, रह लेण दे थोड़े दिन और। अर इब राज भी तो बाळक है, समझ कोन्या इसनै। फिर समझ जब तो आवैगी, जब बहू आ लेगी, टाइम के हिसाब तै आप समझ आ जाएगी। तन्नै काम करण खातर चाहिए के कोई? बड्डी बहू रही रे, वा संभाल रही घर नै। फिर इब उसनै ब्याह के उड़ै छोड़ देंगे? उकी पढ़ाई पूरी हो ली, इब अपणा घर बसाओ। क्यूँ तगाजा मानदी तू खामखा का? बिना काम की बात करण लाग जा तड़के तड़के। आपनै तो न्यू ए लागै है। बड्डी बहू देखी है, कितनी संस्कारी है, म्हारी कितनी सेवा पाणी करै है। मैं तो न्यू ए राम रटूँ हूँ, म्हारी छोटी भी इसी ए पावै, सुरग में साझा हो जाएगा। पावै के, सै वा संस्कारी, लाखां में एक सै। फिर उस हीरे नै इब अपणे घरां लियाओ। अरे तू क्यूँ तगाजा कर रही है? मेरै तो न्यू ए समझ में ना आंती। आपनै लागै है मैं तगाजा कर रही हूँ। गाम राम सब टोकण लाग्गे, अक बहू नै कद ल्याओगे। अर वा छोरी रही, इब वा उनके घर क्यां नै ब्याह दी थ्या दी, उनके घर के भी न्यू सोचते होंगे, अक कद लेके जाएंगे। अरे जब आगले जिक्रा करेंगे जब बस जाऊंगा, अक न्यू ए खड़ा हो जाऊं जाके? आगले के जिक्रा करें थे, वे के अपणे आप कहेंगे अक छोरी नै ले जाओ? यो जिक्रा तो हमनै ही करणा पड़ेगा। आपनै बेरा है, वा रामफल कै बहू थी, वा न्यू ए छोड़ी थी कई साल ताईं, अर जब लेण गए ना, किते और ब्याह दी थी तनै। ठीक सै भाई, तू के जीतण दे सै? आज ती जीत्या हूँ तो इब जीतूं, कर लूंगा उसके बाबू तै बात। ठीक है। देख के राजी होई सै। भाभी। हाँ। रोटी घाल दी के, फिर मैं लिकड़ूं है। आज रोटी आड़ै खा के जावैगा? क्यों? अपणे सासरै खाइए जाके। सासरै के बेरा तावळ तावळ में खुआवैं ना खुआवैं, फिर पूरे दिन भूखा मरूंगा मैं? ना, खुआ देंगे, कई दिन में बटेऊ घरां जा रहा है जाते। अच्छा। आज तो किमे। मैं भी चलूंगी। कित? भाभी नै लेण। अरे तो तू के करेगी? मोटरसाइकिल पे ल्याऊंगा, तीनों जणे दुखी हो जाएंगे। कोई बात ना, तो लिया जाइयो, इसका मन सै, मोटरसाइकिल की बजाय गाड़ी लिया जाओ। देख्या भाई, भाभी में दिमाग है, तेरे में दिमाग कोनी, तू अक्कल का दुश्मन रह गया। हाँ, हाँ, तेरे में तेरी भाभी में दिमाग सै, हम तो न्यू हांडण लग रहे हाँ। भाई, तू लेके जावे या नहीं? जाऊँ तो मैं गाड़ी लेके आएगा, पर तन्ने लेके ना जाऊँ। इब तो मैं जाके रहूंगी भाई, बेशक मैं लटक के जाणा पड़ू। भाभी, समझा नी इसने, क्यों कवा में हड्डी बणन लग रही है? बावळे तो थम हो रहे हो, बाळक गेल्यां लिया जाइयो। ठीक सै, चाल पड़िए और रोटी घाल दे, एक दो गासे तो खा के जाऊंगा। दही शक्कर खा जाओ, रोटी उड़ै खुआ देंगे आप, सीठणे भी मिलेंगे। मैं किसी का सिर फोड़ दूंगा, इसे सीठणे सुणावेंगे, मेरे तै कोए सीठणे सुणे जा ना। के बेंडो सो? किम्मे ना, गाड़ी में लठ धर के लेके जाऊंगा और सीठणे सुणाणियां नै देखूंगा और औरां कै नहीं, मेरे साळे कै जरूर फटकार आऊंगा। यान चीजां तो छोड़ दो। मेरी भी घणी ए बुशर्ट पड़ी है। सारी तह करके धर राखी है। बताओ, आपने तो शिकायत करण का बहाना चाहिए। और राज कोनी दिखण लाग रहा, गया के बाळकां ल्याण? हाँ, कब का जा लिया, आपने ना बेरा था? मैं तो घेर में था, कही तो थी, दाऊ समझा दिया था कि नहीं? हाँ, किमे मन्ने समझा दिया और किमे माँ ने समझा दिया था। और के, नई नई रिश्तेदारी है। कदे उड़ै जाके सारी बाळकां आली हरकत करण लाग जा बिना ए बात। गेले वा भी गई है तन्नू। हैं? और? वो छोरी का के काम था उड़ै? उसका मन था, मखा ले बाळक सै, घूम आओगी। अरे थारा तो मन था, अगल्यां तो खर्चा बढ़ जाएगा नहीं। क्यां का खर्चा बढ़ जाएगा? क्यों, जावड़ी छोरी ने किमे मान सम्मान के भाई सूट भी देंगे, पीसे भी देंगे। एक सूट और 500 रुपया में किमे जी कोना निकले उनका अलग तै। देख सैनी, जी कोन लिकड़े 50 लाख में भी, और जे माड़ी तकरार होंदी तो 1 रुपये भी हो जाए। तो या बात आपां समझां, बाळक थोड़ी समझेगी। उरा बता को अक्सर देख लेंदी। कोई बात ना फेर, एक आधा बाळक गेल्या भी होणा चाहिए। सारे समझदार चले गए तो कुकर पार पड़ेगी। अर आंदी आणी अपणी भाभी गेल्या बात करती आ जाएगी, उसका भी जी लाग्या रहेगा। तू के बात नै ऊपर आण दे है? ले, के हो रहा है? हो तो किमे कोन रहा। फिर? मैं ऐसे एक नंबर की है और अगले ब्याह पर डबल पीस्यां की, ईब घणे मांगै है। न्यू सोचूं हूँ, पहलां तो आपां काम चला रहे थे, इब या बूढ़ी आ जाएगी, दूध तो होणा चाहिए ना। अच्छा, एक कारण तै भैंस ल्याण की नौबत आ गई। अरे नया नया बालक आवै सै, दूध दही घर का होगा ना, खा पी के अपना तकड़े रहवैं, काम में मन लागे। अर जब म्हैस का काम करणा में तेरे किमे दिक्कत होंदी हो तो मन्नै बता, मैं अपने आप कर ल्यूँगा। अच्छा, इब मैं किमे कह भी कोन्या सकती के? और कुण कहणिया है, खूब कहो तू। तो बोलण तो कोनी देंदे। पर हिसाब सर की बात कहा कर ना, बेहिसाब भी बोलण लाग जा कई बार। सही है, मेरे तो बात भूंडी लागै ही, कोई अच्छी भी लागी है आज तक? सलाह तो न्यू मांगेगा, जणू तो मैं सारी बता दूंगी, मेरी सारी मान लेगा। माँ। आई बेटा। आ जाओ, आ जाओ। माँ, खाली हाथ? वो आरता की थाली अर वो लोटो होया करे। रे बावळे, दो बै थोड़ी होया करे। पहली आई जब करया था रे। ए माँ, भूल पड़गी। अर मन्नै कह्यो था, दुबारी कर देने, इसका जी रह जाएगा। रे भुल्लड़े, तू चाल भीतर। आजा बेटी। देख, बस, बस। देखे, थोड़ा पल्ला कर ले, भीतर तेरा जेठ बैठा है। अर पाँ छू दिए। मन्नै छूणा है माँ, ले। चाल तू तो। बेटा, तेरा जेठ है, पाँ छू दे। ठीक सै भाई, जोड़ी बणाई राखै मालिक थारी। 10 रुपये और दे दे। अरे, सारे ठीक ठाक थे के उड़ै? हाँ, जब मैं ठीक ठाक आ गया। लो। भाई, इनकी के जरूरत सै? पाँ ले लिए, वही बहुत सै। रे ले ले बेटा, नेग हो सै यो। ठीक सै। चल बेटी, आराम कर ले। माँ। हाँ? वो मेरी मम्मी न्यू कह रही थी, जाके पहला रसोई में कुछ बनाना है। ए बेटी, वे पाछे के काम है, इब तो तू आराम कर ले। तेरी माँ ने तो सुथरी ए बात बताई है। चल। न्यू बता, बटेऊ म्हारा है अक यूपी आळां का? पीछे पड़। क्या थे? सारे खड़े थे के? 10 का कित गया? घणा स्याणा ना बणे। तेरा बांडा का आधा काम कर रख्या मैंने करना है। 10 रुपये मिलेंगे। अरे 10 का खातर 20 बर न्यू हाथ करने पड़े थे। फिर नांडे क्यों था? मेरी बात सुन ले, इब एक पेट तै दो पेट हो गए हो, और दो पेट तै तीन पेट भी होंगे। अपना काम धंधा टोह ले, न्यू पार नहीं पड़ेगी। भाई, आपने टेंशन लेने की बिल्कुल जरूरत कोनी। मन्नै कंपनी में बात कर रखी है और 2-3 महीना बाद मैं ज्वाइनिंग कर दूंगा। इब्बी भी 2-3 महीने लागेंगे। तो भाई, नया नया ब्याह होया है, उसके बाद में कर लूँगा ज्वाइन। इसी के तावळ है, नहीं तो पहले भी तो ऊतरा खाया करता। मांग मांग के खाया करता, कितने दिन हो गए तन्नै गिट्टे भिड़ांदे नै? ठीक सै, तो 2 महीने बाद कर लूँगा ज्वाइनिंग। शाणा, मर गई जमा ए मैं तो। एक काम करो, बाहर ने मेरा बैग धरया है, उसमें तो मेरी स्कर्ट पड़ी है, वे ल्या दो। हैं? हाँ। किसका नाम लेण लाग रही तू? थारे घर ने कोनी, अर ना तू पीजी में, गांव में सै। तो घर तो यो भी है मेरा, ब्याही थ्याही आगी तो उरे गर्मी में थोड़ी मरूंगी मैं। बावली, सूट पहर के कोई ना मरता। भाभी ने देख ले, भाभी कितने हैवी कपड़े पहरण लाग रही, अर जिस दिन वे पहरने पड़ गए ना, तेरा तो जी लिकड़ जाएगा। भूल जा, पागल लिख रख्या मेरे माथे पे, मैं ना पहरूं वे लत्ते। और मेरे पे तो ये कोनी पहरे जां, मैं तो एक एक कड़ा रखूंगी हाथां में, कदे न्यू सोचता उरा उरा तक गहने पहरूंगी मैं। हैं। बस ठीक सै, कड़ा की आंट कोनी। हाँ, पर बस। सूट ठीक सै। सूट ठीक कोन्या, तू पहर के देखिया सलवार, बेरा पाटे कितनी गर्मी लागे है। आप तो फंसाए रहे है या जींस, मैं भी जींस टॉप पहरा करूंगी, मैं कोन्या पहरूं, ये बता दी है मन्नै। यार, तू मेरी ओड़ थोड़ी करेगी, मैं मर्द माणस, तू लुगाई। न्यू करिए, साड़ी पहर लिए। पागल है के, साड़ी पहर लिए? कितनी हैवी होवे है वा, और ऊपर तो गर्मी इतनी है। एसी भी ना लगवा रख्या आपने तो, एसी लगवा दियो 2-3 दिन में ही। एसी तो लगवा दूंगा, पर देख, ये जींस टॉप, बाबू नाराज हो जाएगा। जिंदगी मेरी है, बाबू की कोन्या, और पूरी जिंदगी मन्नै काटनी है, तो मैं औरां के कहे पे थोड़ी चालूंगी। इतना तो मेरा हक ही है मेरी जिंदगी पे, मैं जो चाहूँ मैं वो पहरूंगी, मैं न्यू बंध के ना रहूँ। पहली बात तो या, तू आराम तै बोल ले, बाहर ना बाबू बैठा है, इब्बे तेरी जिंदगी खत्म कर देगा। और दूसरी बात या कि बाबू का गुस्सा बेकाबू है, पंचायतां में बढ़िया उठा बैठ सै, मौजिद आदमी है गाम का। तो एक बात बताओ, पंचायतां में उठा बैठ सै तो के उठा बैठ छूट जागी मेरे लत्ते बदलण तै? अर ब्याह तै पहला न्यू क्यों कह्या करते अक म्हारी ए छोरी है, जो जी चाहवे वो पहरिए, जो जी चाहवे वो खाइए, आइए जाइए। आपने तो पहले दिन न्यू कह दी, यो नहीं पहनना, यो नहीं करना, वो नहीं करना। आगे आगे तो मेरी घेटी में गूठा दे दोगे। हाथ लाणा घेटी में गूठा ना होया करे, मन्ने न्यू बांध के रखोगे ना, मैं नुए मर जूंगी। घुटन होवै है, मैं नहीं रह सकती न्यू इतनी घुटन में, ना मैं आज ती रही। मैं खुले विचारां की छोरी हूँ, मन्ने मॉडर्न जीवन जीणा है, मन्ने यो जीवन ना जीणा। अरे तू माहौल देख, तू कित आ री है, के पहरावा है? तो अपणा माहौल बदल दो, बाहर रहण लाग जाओ, भतेरे मकान हैं, बेच दो इस घर ने, बाहर घर ले लो। अच्छा, मतलब ओनली तेरे पहनावे खातर हम सब कुछ बेच दें, हैं? क्यों, मेरी खुशी खातर इतना नहीं कर सकते आप? जिसने जो पहरणा हो उड़ै भी वो पहर सके है, फिर मैं नहीं नाटती अक तेरी भाभी के पहरै है, के नहीं पहरती। भाई उसकी मर्जी है, वो पहरणा चाहवै पहर सके है, पर मैं जींस टॉप पहरूंगी, साफ सीधी बात है। मेरे तै ये लजावे कोन्या पहरे जावें। और साड़ी, साड़ी की तो कती उम्मीद मत करियो मेरे तै। एक बात बता, तेरे तै किसी चीज की उम्मीद करां कि ना करां? बाळक बुळक जामैगी ना जामै? कदे न्यू कहवै, ना, मैं तो बच्चे पैदा नहीं करूंगी, मेरा फिगर खराब हो जाएगा। बेतुकी बात करण की मेरी के जरूरत ना है कि जाड़ बाळण लाग रहे हो 1 घंटे के। आई हूँ नी, उससे पहले इतने रिस्ट्रिक्शंस लगा दिए। अरे डट जा मैडम इंग्लिश है, मेरी बात सुन, थोड़े दिन में माहौल में अपने आप ढल जाएगी, ये पहरेगी ना, आदत पड़ जाएगी तन्ने। प्रदीप है? हाँ चाचा। अच्छा। आ जाओ। आड़े बैठे हैं ये। और? जमा बारणा कम है। मनदीप आ रहा था। के कहता? वो तो ऊँ आ गया था। अर किमे बाळक आ रहे सैं, खंगारा करणा आंदा कोनी, तो ये बारणै बैठणा पड़ेगा मन्ने तो। खंगारा करणा सीख ले बेटा, क्योंकि या अदब की पछाण हो है। इस तै बड्डा छोटा का न्यू बेरा पट जा है कि जेठ आवै के सुसरा आवै है। अरे एक बात और बता, अरे थामने तो जम्मा ए तोड़ के फेंक दिए हम। क्यों चाचा? अरे क्यों के, थाम बाळकां ने लियाए घरां, अर म्हारे ती कोए समाचार ए कोनी करया। वा तेरी चाची ने सौ सुणाई सै मेरे ती। ओ न्यू कह्या करां चाचा, देख, नई नई रिश्तेदारी है, अर उनका किमे आंट थी, उनका फोन आ गया, तो दाब सी पड़ गई। जै हमारी फिर मां ल्याणे सै, ब्याह में सबके मीठे मुंह होए गए थे। बाकी या म्हारी गलती रही है कि वो घणा नहीं तो आप आपका परिवार तो थोड़ा कट्ठा करणा ए था। एक बात बताऊं बेटा, चाहे म्हारी उम्र तो लगा ले और चाहे म्हारे बड्डे की उम्र तो लगा ले, एक बहाना ढूंढ्या करदे परिवार ने कट्ठा करण खातर। और इब आळे हैं ना, इस चीज ने खोण लाग रहे हैं। चाचा न्यू है, लो, नींबू पाणी पी लो। ले। मैं तो अरे ले ले, मेरे हाथ लाके कोए जहर का थोड़ी भर रहा हूँ मैं। ना चाचा, एक बात बताऊँ के थामने? हाँ, दो बता दे, तेरे आली सुणन खातर बैठ्या हूँ मैं। देखो। थाम म्हारी सुणो ही कोनी। ना सुणांगे चाचा, और कित जावांगे? जो थारा व्यवहार था, जो थारे संस्कार थे, वो म्हारे में कड़ै सैं? जिद्दे ते खड्डे कूदण लाग रहे हैं। न्यू कहूँ हूँ, ये मीठा मुंह करा दूंगा अपणा चाचा का। तेरा चाचा है ना, मिठाई का भूखा कोनी, मीठे बोलां भूखा है। बस बोल मीठे चाहिए मन्ने, भाईचारा चाहिए और किम्मे कोनी चाहिए। चाचा, होगी गलती, माफ कर दियो। माफ करण मन्ने के फांसी चढ़ा राखे हो थामी, पर बेटा, कोई छोटा मोटा काम हो ना, तो उड़े परिवार याद आया करे। हाँ, या बात ठीक है चाचा तमने, आगे ध्यान रखांगे। ये बात ध्यान राख चाहे ना राख, मैं न्यू कहूँ था वो तेरे भैंस आळे पैसे आ लिए के? कोनी आए हुए। सांझ तड़का नाम लेवै है। अरे उनका हरदीप होर कै देख राखी भैंस वा, वा शाम ने खोल के ल्याऊंगा मैं। हरदीप होर कै भैंस दावण आळा तसल्ली तै लिए, वे सैं थोड़े दूसरी किस्म के आदमी, ठीक है? बतावेंगे किमे और सौदा पाओगा किमे, दूध तो बतावेंगे तन्ने 13 किलो और पाओगा उसका 3 किलो। आई समझ में? अच्छा, तेरे वो भैंस के पैसे अटके खड़े, तन्ने जिक्र करया मेरे आगे कदे? एक बार बता के देख तेरे काका ने, भाई के कर सके है, पर क्या नहीं, ये तो हम बड़े हो गए भाई, आप फैसले करने लग गए। वो है बेशरम माणस, अर बेशरमा गेल्यां बेशरम नहीं होणा चाहिए। मन्ने न्यू सोच्या, मखा हांड फिर के ने मैं ही कढवा ल्यूँ हूँ। क्यों चाचा और भूंडा करया? मैं तो भूंडा हो के आ गया, सागी लड़ के आऊँ और तीसरे दिन तेरे पैसे आ जाएंगे। नहीं आवें ना, उनका घरां जाके के तो रुपये फेंक देंगे, ना तो भांडे ठा ल्याऊंगा और कोए भैंस पाएगी, गां पाएगी, वा खोल ल्याऊंगा। एक बात तो है चाचा, गाम में है ना, मर्द माणसां की ठाडी कमी हो रही है। क्यां तै? बाकी न्यू है, तीन चार बच रहे हो तामें, और सब तै बड़ी खुशी की बात तो या है कि एक सदस्य म्हारे परिवार का ही है। बाकी थम बता दो, कौन सी पंचायत में ठोस फैसले हो हैं, मुंह पै कहंदे ए कोनी। अरे कोई नहीं बेटा, न्यू कह्या करें, अपणा आपा ठीक राख ल्यो, बाकी दुनिया में जो होणी जाणी सै वा तो होंदी रहेगी। निपटा लिया घर का काम? हाँ, निपटा लिया। रामकिशन, एक बात बूझूं थी। बोल। वा छोटली बहू है ना, वा जींस टॉप पहरण की बूझे थी, तो पहर लेण दूं उसने? Jeans top? तेरा दिमाग ठीक सै के? इस घर की बहू है वा, अर बहुआं का पहनावा जो है वो तन्नै आच्छी ढाळ बेरा है। मन्ने तो बेरा है, पर आजकल के बालक मानते तो कोन्या। देख स्याणी, सारी चीज बर्दाश्त हो जाएंगी, या चीज कती बर्दाश्त नहीं हो। गाम गुआंढ में के कहेंगे, अक इनकी बहू के पहर कै हांडण लाग रही है। वा न्यू कह है, मैं सूटां में दुखी हो जा हूँ अर जींस टॉप में सही राजी रहूँ हूँ। फेर सूटां में दुखी हो जाता है। न्यू समझा दे, साड़ी पहर लेगी, ना तो बड्डी बहू पहरण लागी, ये पहर लेगी। आज तो वा जींस टॉप की कह है, काल नै न्यू कहोगी के छोटे छोटे कपड़े चाल रहे, ये पहरूंगी। आप तो इसी ढाल छो मार रहे हो, जणु मन्ने पहरण की कही हो। चल, तन्ने भी दवा ल्याऊं, कसर रह रही हो तो। मन्ने तो सूट बणे रहो, मन्ने तो छोटी बहू का जो मन में थी, वा तेरे ती बता दी। हाँ, तो उन्हें समझा दिए बढ़िया ढाळा के मैं जींस जांस ना पहरणी। ठीक सै स्याणा, मानेगी तो समझा दूंगी। उसने कही तो मन्ने तेरे ती बता दी, अर इब आपने कही तो उसने बता दूंगी। आगे उसकी मर्जी। मर्जी की बात कोन्या, तन्ने बेरा है, इसी बात सुनकर मेरा बीपी हाई हो जा है अर मुंह में तै किमे किमे लिकड़ जा है। बुरा मत मानिए। मैं बुरा क्यां नै मानूं थी, मन्ने तो आपका बेरा है, अर जब बुरा मानूं ए तो आड़े ती कड़े पहुंचा थे। अरे, इब तो मन्ने आदत होगी। बालकां की जायज बात मान्या करे, नाजायज ना मानते। घर बसाणा है हमने। या बात तो आप ठीक कहो हो। ये मेरे मुंह कानी देखे जागी, किमे चाय पाणी बनाओगी? ल्याऊं हूँ बना के। खा ले। के है यो? बरण के कपड़े भी पहर सके है? अक लत्ता कम पड़ गया? सूट मेरे धोरे घणे ही धरे हैं, मैं दे दूंगी। एक बात बताओ, जब भी मैं किसे भी माणस नै दिख जाऊं, मेरे तै और कोई बात ही नहीं करता। लत्ते, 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 लत्ते। यार, हद होगी तमन्ना। हाँ, तो तन्ने इस बात का बेरा है ना, इस घर में अलाउड कोन्या, फिर भी तू पहरे है, क्यों जिद्दी बांध राखी है ठाड़ तै? तू मेरी एज की है, तू तो समझ सके है ना। जब तेरे अरमान ना है ये सब करण के, मेरे तो हैं, मन्ने तो जी लेण दो मेरी जिंदगी। हद कर दी यार सारे के सारे कुणबे ने। जब की न्यू सोचण लाग रही हूँ। धीरी धर, धीरी। सबके अरमान होवे हैं कि कपड़े पहरां, के खावां, के पीवां, लेकिन माँ बाप की मर्जी तै। जा कित सै, जवाब दे के जा। थारी इन बेतुकी बातां का ना मेरे धोरे जवाब है ही कोनी तमन्ना। रोज की रोज एक बात ने कितनी बार रिपीट करूं? हमने तो शर्म आती ना, एक क्वेश्चन पूछती हाँ। अच्छा, शर्म भी हम ही करां? हाँ, मन्ने एक आंसर देती हाँ ना, शर्म आण लागी। गवार देखे हैं पर इतने नहीं यार, हद होगी। के गवारपणा इन लत्त्यां में? कित सिक लिख रख्या है, दिखाइए, दिखा। तो इन लत्त्यां में के लिख रख्या है? निरा लिख ही रखा है इनमें। के अच्छी लगे तू बाबू आगे न्यू घूमती? अच्छा, तो ये मतलब रात ने भी बाबू मेरे कमरे में मन्ने न्यू देखण आऊगा कि मैं के पहर रही हूँ? पाणी पीण आई थी मैं तो, अर ये किमे धरे मिल गए तो खा लिए, उरे तू आगी, इसमें भी मेरी गलती है? हम कवां तो तन्ने तेरा अच्छा खातर हां, पर बेरा ना तेरे दिमाग में क्यों ना बड़ती? तन्ने तो कती तेरे दुश्मन बरगे लागां हां। तमन्ना, दुश्मन भी एक दो बे एक दो चीज कह के रह लिया करें, पर थम यार, थम तो पीछे पड़ जाओ एक चीज के। हाँ, तो फिकर सै तेरी, घर के हां हम, हम नहीं सोचांगे तो कौन सोचेगा बावली? जाऊं इब मैं, हो गया तेरा। ये लत्ते बदल लिए तो। बेरा ना, बाबू देख लेगा तो के ही सोचेगा। अरे? हाँ। यो के पहर लिया? अर किस तै पूछ के पहरया तन्ने? पूछा तो था कल। किस तै? तेरे ते। अरे तो मैं तो नाट्या था। फिर तेरी माने कौन है? मैं उरे मरण नै हो रही थी, गर्मी में इतने पसीने आ रहे थे, तन्ने तो नू लागे बस मन्ने नाटी थी। हाँ रे, तन्ने आई ने दो दिन ना होए हैं, ना तेरा दिमाग डटता अर ना तेरी जुबान। क्यों इस घर ने उजाड़ण पे तुल रही तू? मैं जो हूँ ना, सो हूँ। तो मैं न्यू ए बण के रहूंगी। तू न्यू बता दे, मेरा साथ देवेगा अक ना देवे? किसी बात करण लाग रही है? जो तू बोलण लाग रही है ना, ये लोगां के 20-20 साल बाद में बात होया करे। तो बात सुन ले, मन्ने लोगां की तरियां बण के रहना ना आता। मैं जो हूँ ना, मैं न्यू ए रहूंगी। तो फिर कहना के चाहो तू? मैं यो ही पहरूंगी, यो कहना चाहूँ हूँ। मैं धोतने ना बांधूं, मैं सूट सलवार ना पहरूं, मैं यो कहना चाहूँ हूँ। तो फिर तो इस घर में रहना मुश्किल है। क्यों मुश्किल है? माँ बाबू तै अपने आप बात कर लूंगी, मैं अपने आप फेस कर लूंगी। बस तू न्यू बता दे, मेरी सपोर्ट करेगा अक ना करेगा? उरे तो मेरी गेल बहुत लड़ लिया है, बाहर जाके भी लड़ लिए थोड़ा मेरे खातर उनकी गेला। लड़या जायज बात खातर जाया करे, अपने बस का कोनी। तेरे तो बस मेरी गेला लड़ना बस का है, और किमे बस का कोनी। मैं अपने आप देख लूंगी सारे कुणबे ने। तो मेरी बात सुन, इबी खातर इनने काढ दे और सूट सलवार पहर ले, चाहे साड़ी बांध ले। बाहर जाके ना गोदम हो जाएगा। दिमाग खराब मत करो, मैं तो जाऊं हूँ। मेरी बात सुने। बाहर हो रहे हो के? या मरवाओगी और नाम मेरा लेओगी। बाबू जान तै मारेगा। सुने। माँ, नमस्ते। इक तन्ने यो के पहर लिया? के पहर लिया माँ, लत्ते तो हैं। तू भीतर चल। छोरे, समझाई थी ना तेरे ती, भीतर चल। माँ, मन्ने घणी समझाई थी। तू भीतर हो ले बेटी। अरे। अरे, तेरे ती समझाया था ना, अक बहू ने हिंदी में समझा दिए, इसे उसे लत्ते आड़े नहीं चलेंगे। माँ, ये जोड़े हाथ, मैं तो इसके पैरां में पड़ गया था, पर या ना समझी। तेरे तै समझाई जा ना, तू समझा ले, मैं चल लिया। मेरे पायां में गंगा ना बहती, आया बड़ा। माँ, न्यू बता दे तू, के खराबी है इन लत्यां में? आच्छी बात कर रहे हो तुम तो सारा कुणबा, इतनी मॉडर्न हो रही है दुनिया, और तुम सूट सलवार, पोशाक और इन साड़ियां पै अटके पड़े हो। तेरी जेठानी देखी है, कितने अबद के लत्ते पहरे है। देख। और तेरे लत्ते देख बेटी, जेठ और सुसरे का घर है यो, इसमें अबद तै रहना सीख ले। माँ, देख, मैं इतना कर सकूं हूँ, जै मैं जेठ और सुसरा रहे तै मैं इनके ऊपर चुन्नी ओढ़ लूंगी, पर मेरे पै सलवार सूट कोन्या पहरया जा। अरे माँ, के दिक्कत है इन लत्यां में? साड़ी में तो बलक ने पेट भी दिखे है और सारी कड़ चमके जा है, इनमें तो गात भी ना दिखता। बेटी, तमन्ना के लत्ते देखे हैं, कती बटुआ सी बहू लागे है, उसे लत्ते पहरया कर तू, उनमें के किमे दिखे है? तो माँ, दिक्कत के है? मेरे तै ना पहरे जाते वे लत्ते। ए दिक्कत म्हारे कोनी, तेरे बाप के है, तन्ने तो किमे कहे कोनी, पर हमने छोड़े कोनी। तो मैं अपने आप बात कर लूंगी बाबू तै, थमने कुछ कहण सुणन की जरूरत कोन्या। चली ना जाइए, तेरी नाड़ तार के धर देगा। कुछ ना तारे, वो भी देख लूंगी। ए, सुन तो। बाबू। हाँ मन्नू। बाबू, राम राम। के है यो? के पहर रही है? लत्ते पहर रही हूँ बाबू, के बात होगी? बात ही मेरे तै बूझे है, ये घर की बहू है तू, यो के ढंग बना रख्या तन्ने अपना? बाबू, इतना छो ठाण की कोई बात ना है, मन्ने बस एक बात बता दो, इनमें दिक्कत के है? दिक्कत देखे तो कुछ भी कोन्या, अर देखे तो सब कुछ है। दिक्कत यो है जो तन्ने पहन रख्या है। बाबू, कोई गात दिखे है के मेरा इस पहरावे में? अक कोई और बात है, न्यू बता दो मन्ने। इस घर की बहू है तू, अर गाम का पंचायती आदमी हूँ मैं। काल ने गाल में न्यू हांडेगी, लोग के के बात बनावेंगे, थूकेंगे मेरे मुंह पे। बाबू, एक बात बताऊं, लोगां ने जब बात बनानी है ना, तो लोग सूट सलवार में भी बनावेंगे और साड़ी में भी बनावेंगे। लोगां का काम है बात बनाना, हम लोगां के ऊपर ना चालें, म्हारा घर आपके ऊपर चालेगा। आप हो बड्डे, आप जो कहोगे वो होएगा, लोगां की कही ना होए। हाँ, तो न्यूए तो कहण लाग रहा हूँ, अपने सूट सलवार में रहा करे, जरूरी है यो पहनना? मेरा छोटा भाई गाम का सरपंच है, लोग के कहेंगे, अक सरपंच के घर ने संस्कारां की धज्जी उड्डण लाग रही है। बाबू, लोग बागां का कहना है, न्यू बता दो, काल ने वे न्यू कह देंगे, बहुआं ने घर तै मत काढो, घर में बिठा लोगे हमने? के बात होगी बाबू, इतनी जोर जोर तै क्यां तै बोलो हो? कुछ कोन्या, जा भीतर ने मर ले जाके। दिखे है छोरी, इसकी भी जिद छुड़वा दी मन्ने। जिंदगी में दो ही बै पहरी सै, एक बै जन्मदिन पे गई जब, अर एक बै तन्ने देखण गई जब। बाबू, जींसां तै संस्कार ना दिख्या करें। देखिए बेबे, खामखाई पहरावे के ऊपर रोला हो रहा है सुबेरे पहला घर में। इब जो मेरी मर्जी है बाबू, मैं पूरी जिंदगी न्यू घुट के ना रह सकती। घूंघट में, मेरे पे घूंघट में ना रहा जा, ना मैं कदे रही, मैं ठोकर खा के पड़ जाऊंगी, मेरे कुछ हो जाएगा, फिर राजी हो जाओगे आप? एक तो इस जुबान ने कंट्रोल में कर ले, अर सुन, शर्म अर कपड़े लुगाई का गहना हो है, पहरना ओढ़ना सीख ले। पहली अर आखिरी बार कहूँ सूं तेरे तै, इस घर में जो रहना सै ना, म्हारे हिसाब तै रहना पड़ेगा। भीतर ने जाके इन कपड़ां ने बदल ले, इस तै पहला कोई गाम का देख ले। इज्जत सै मेरी गाम में। बाबू, आज मैं न्यूए देखूंगी कौन गाम का देखेगा और के इज्जत उतरेगी। बहू! ए गुड़िया। हाँ अंकल जी। हाँ बेटी, पिछाणी कोनी किमे? पिछाणोगे क्यूकर अंकल जी, मैं तो कल ए आई हूँ, अर हांडूंगी फिरूंगी, जब ए तो जाण पिछाण होवेगी। हाँ बेटी, किते बाहर रहा करदी के तू? ये तेरे पापा के नाम सै? मैं तो नरेंद्र की हूँ अंकल जी। अच्छा, मनपुरा नरेंद्र की है तू? ना ना अंकल जी, मैं उरे की कोन्या, मैं तो सोनीपत की हूँ। अच्छा, फिर किसी के रिश्तेदारी में आ री होगी, है ना? ना, याड़े तो मैं ब्याह राखी हूँ। किसके लाडो? मैं, वो राज है मेरे घर आले का नाम, अजय के छोरे की बहू हूँ मैं। अजय का छोरे की बहू है? हाँ। तो क्या हाल है यो? हैं? के है यो? मतलब? गाम सै म्हारा यो, अर इज्जत सै। इस लुगड़ी नै सिर पै कै लागी सै या, उघाड़ा मुंह। देख जी नै, अर चुपचाप है ना, घर नै चाल जा। अर यो सूट पहर लिए, ये सुथनी पहर राखी नै, खटाओ नहीं, सपोड़ा एक मारूंगा कान तले। जा। कौन हो अंकल जी? कौन सूं? घर नै चाल। अर मैं उसमें बताऊं कौन सूं। लुगड़ी सिर पै गेर ले। चाल, मैं बताऊंगा संस्कार के हों हैं। बोल पड़ी बे, अब चुप्पी साध री जमा। अरे समझांदा तू अच्छा लागे, पर समझावां हम तने। तू के सोचा भाई, मन्ने कही ना थी, धमकाई थी। तै कहवै नै, तू कौन सा बाहर ना पा कोनी काढे? आई समझ में, पर तेरी ठोड़ कोनी। पर हम तो न्यू ए सोचा घर में शांति रही रै क्यूकरे। आए भाभी, एक काम कर, तै भी जींस पैंट पहरण लाग जा, शांति क्यूकर आंदी आ जाएगा मैं। किसी बात करण लाग रहा भाई? इब भी मैं किसी बात करण लाग रहा हूँ? अरे इब भी मैं किसी बात करण लाग रहा हूँ? अरे बाप दादा की इज्जत नीलाम करवा दी तने। चाचा, समझाई तो घणी ए थी, ना मानत के करां? ए, मैं तलाक की बोल रहा ना, नहीं ब्रश बैठ दूंगा, तेरी ठोड़ कोनी, आई समझ में? बड़ा सै तेरा बाबू, काबू नहीं आवे, इसे मान सुसरे के। हरामखोर है। अरे इब भी देख, उघाड़ा मुंह, शर्म कोनी आई इब भी। अरे इब तो करते तलन पल्ले नै। हरामी। अरे क्या रे? गलती मेरे तै हो रही सै। गलती कोनी, बहुत बड़ा गलता कर रखा है। अगर तड़के इसके लक्षण देखी, छोरी पाट आएगी ना, कैमरे भी के कटेंगे। नाड़ झुकाए काम कोन चाले, मुंह तै बोल, के चाले तेरे भीतर में? तो के जी तै मार दूं इन्ने? अरे जी तै ना मारे, तू मर जा रे। तू मर जा, कम से कम पेंडा तो छुटेगा। अर के मन्ने आजादी दे दे, मैं मार दूंगा। अर से काट दूंगा जेल, गाम नै और संभाल लेगा। पर क्या ना, एक जूं भी रेंग दियो तो, अरे ये लेलड़े, किसे कर्म के कोनी, नालायक जाम राखे तने। कोई बात कोनी, अच्छा, हटके कह देंगे। के कह देगा हटके तू? भाई, के कह देगा? रख लिया करो। कह नहीं होंदे ने, या गाल में न्यू पट्ठे हलांदी कोन चाले रे। ठीक है, मैं तो सोचा गाम की छोरी है, किसी की रिश्तेदारी में आ री होगी। बतेरे रोवां चाचा, के करां? अरे तू सांस ना पाड़े, ठीक है? तन्ने मैं किमें नहीं कहता हूँ। अरे बहू आ री इसके बराबर में, गज का घूंघट ताणी खड़ी, अर या देखी भी। तो थारा मुंह में जबान सै कि नहीं? भाभी कोनी कहा किमें इसने? के कहवां, हमने तो बतेरी समझा ली, धमका भी ली, इब ना ए माने तो के करां? हे भगवान, इसका मतलब चाले इसकी घर में, इसे की चाले के? हैं? न्यू करो, थम बाहर लिकड़ जाओ सारे, अर इसने छोड़ दो एकली आड़े। वा बात कोना भाई। तो कौन सी बात सै भाई? नए नए बालक सैं, हम भी थोड़ी हलीमी खींच गए, मखा थोड़ा टाइम लगेगा इनने एडजस्ट होने में। ये नए नए बालक सैं ना, ये नए नए बालक कांड करे सैं, माँ बाप की इज्जत सै ना नीलाम नए नए बालक करे सैं, क्योंकि उनका पाछे संस्कार कोनी होंदे। धक्के मार दे फिर। हैं? धक्के मार दूं नहीं, ओढ़ना पहनना सिखा दे, धक्के ना मारे जो तो, और ना मारे तो मन्ने बता दे, मैं मार दूंगा धक्के। इस बड्डी तै के हमने सिखाया है? भाभी, गेल तै किमें नहीं सीख के आ रही हो ना, तो अपने हिसाब तै चलाना टाबर ने अपना हक बने सै। हमने तो भरसक का आंगा ला लिया, इब के करां, नू बता। करणा, थारा बस की कोनी के? थारा बस की बात कोनी के? पर नू बता दो, नू कह दे, वो लगाम काट के फेंक दे, नू कोनी म्हारा बस का सौदा, फिर मैं संभालूं काम ने। मेरे भाई में काट के दाब दे भाई, जो इतनी ये बात कहने लग रहा सै। अरे आज तो मैं तने घर का होके कहूँ हूँ, तड़का गाम राम आके कहूंगा, फिर के जवाब देगा उनने? न्यू बता ने। अरे यो सुमड़ा समूह वाला, ठीक है? तेरे मैं हरामखोर है, नालायक है। जवाब देण जोगे छोड़े कोनी। इब तो घर की घर में बात सै यार, ठीक है? और तड़के या बात सै ना, बाहर भी जागी, हम गाम में उठना बैठना सै, और रिश्तेदारियां भी सै, और गाम गुआंढ के फैसले करण जावां। आई समझ में? जब म्हारे घर कान पाओगी तो दूसरे घर की किस तरह काट देंगे? इनका परिवार में भी इस तरह ही पारे हैं सा, जो आवारी ईंट पकड़न लाग रही है। अरे तो इनका परिवार में पारे सै, थारे कोन पारे सै? तो कहाँ थे ये बात इसने? माँ, सबके अपने अपने ढंग हों हैं। के ढंग हो, थामी कहण जोगे हो ना, तो मतलब सांस काट दे लुगाई, बोली बराबर में, उम्र काट दी ना सारी। हैं? तेरी काकी ने देख ले, तेरी दादी और ने देखे। अरे म्हारे वो जमाना और था, इब जमाना बदल गया। ए भाभी, जमाना ना बदले, सोच बदल ली, तन्ने बदल ली तेरे इस काम के साथ। संस्कार जरूरी हो सै बालक ने दियोड़े, आई समझ में? और वह संस्कार काम आओ साकरी थी, तू सिखाओगी ना तो सीखेंगी। म्हारे माँ बाप हमने सिखाई गए ना, जो मेरा बड्डा भाई सै, मैं कितना तेज बोलने लग रहा हूँ, सांस काट दो तो, क्योंकि गलती में सै। और आज थामी सारे गलती में सो, सिर्फ एक की वजह तै। और थारा पे ये एक कोन संभल दी, फिर संभालो किसने? शुक्र सै तन्ने इलेक्शन में ठाओ थे, मैं नाट गया, मखा म्हारा तो बोतरू सै, किसे काम का कोनी। कोशिश करांगे भाई, समझाऊंगा, मानेगी। कोशिश कोनी भाई, आज तो मन्ने देख ली सै। अगर आगे आइंदा अगर मन्ने इस पहराव मिल गई ना, तो मैं न्यू कोन देखूंगा कि म्हारा छोरे की बहू सै, घेटी तार दूंगा न्याड़ पर तै बस। ठीक सै देवर, जागे तो गलती में पा जा ना, तो इसकी नहीं, गेल म्हारी भी नाड़ तार दिए। या बात तो तन्ने ठीक कह दी भाभी, अगर जै गलत पाए गए ना, तो नाड़ पहला थारी तारूंगा। पर एक बात और बताऊं हूँ, इब ती तो मैं बेसुध था, इब रात नै और दिन में 24 घंटे निगाह मेरी इस घर के ऊपर रहेगी। यूं ना सोचियो कि मैं परे हांडू हूँ। बाज आली सै ना नजर सारे परिवार पर रहेगी। और इज्जत किस तरह डांटनी हो और किस तरह राखनी हो, या बता के जाऊँ, समझ लियो बस। ना भाई, मैं कोनी आऊँ थारे गेली, मन्ने डर लागे, मैं छोटलो भाई का, जी तो मार देगा मन्ने। हाँ भाई, शर्म की बात तो सही, छोटो भाई डरूँ हूँ, पर कोई इलाज तो कोनी। मैं अजय कुंडू, गाम का मोजिज आदमी, सरपंच का बड्डा भाई, गाम में शेर की ढाला चाल्या करता। पर आज, आज मेरी औकात कुत्ते जितनी रहगी। लोगां तै आंख मिलाण का भी जोर हो गया। अपनी इज्जत अपने के स्यामी ना बचा पाया, सब कुछ खत्म कर दिया। बाकी यार अजय, तन्ने इतनी बेइज्जती महसूस हो रही है तो तू मर जा ना। हाँ, ना, ना अजय, जै तू मर गया तो बालक रुल जाएंगे, परिवार का क्या होगा? पर अजय, परिवार में संस्कार सै तक कोन्या जो तन्ने दिए थे। जब मैं तन्ने मरण की कहन लग रहा हूँ अजय, मर जा, कर दे ना आज इस इज्जत और बेइज्जती कहानी ने खत्म। देख लिया नतीजा संस्कारां का उल्लंघन करण का। म्हारा तो बाप मर गया, इस फैशन के साथ काट लेगी या जिंदगी। राम राम जी सारा ने। तो भाई, वीडियो में क्या दिखाया गया है कि इज्जत बाप की, घर की, संस्कारा की। बाप सारी उम्र लड़के ना इस मुकाम पर खड़ा हुआ है, अपनी इज्जत बना कर रखा है अपने बालका साथ, और वे ही बालक उस इज्जत ने, संस्कारा ने जब बिखरण की कोशिश करे है ना, तो वो टूट जा है, उसका चारा कोनी चाले, जिस तरिया बाबू का कोनी चाल्या। क्यों? या मानी कोन्या, और बाबू तो ज्यादा कही कोन्या गई। लास्ट में नतीजा के हुआ? बाबू मर गया, हमने अकेला छोड़ के चला गया। बाद में इसका अक्कल आगी, उसका फायदा के? बाबू तो चला गया। तो म्हारा तो यो ही कहना है, समय रहते संभलो, क्योंकि समय ने अपना कदम ठा दिया ना, तो तम कदम ठाण जोगे ना रहोगे। बिल्कुल। अर देखियो तमन्ना नै, कितनी सुथरी लागै है, इसे कपड़े पहरा करो। जी, तो वीडियो थमने किसी लागी वो कमेंट कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।